दीदी एक ठो गुरु बहन थे। तो गुरु बहन कौन थे? जात के मांझी, जात के मांझी दीदी हलखिन। तो उनकरा कोई गांव में चर्चा करे लागी ना बोलावे कि उनका बोले में ना तो हमर घरवा छुआ जात। तो ये लेके नहीं चलना है। जब गुरु के दरबार में चलना है, गुरु के ज्ञान लिए हैं दीदी, तो ये ध्यान लेके नहीं चलना है। काहे से कि तोरो भगवाने गरलखिन है और ओकरो भगवाने गरलखिन है। तोरो तन भगवान देलखिन है और ओकरो तन भगवान देलखिन है। ब्लड से खून काटबू ना दीदी तो सबके खूनमा एक ही है। जब समय आवा है दीदी, खून के बारी आवा है चढ़े के देह में, शरीर में, तो वहाँ अस्पताल में सबके ब्लड जर रहा है आ सब जात के ब्लड रहा है जौर, आ वही ब्लड आदमी के चढ़े तो ओकर प्राण बचा है। एक जात के ओकरा में ब्लड न जर रहा है। तो जात से भेदभाव नहीं मानना है। तो बेचारी की इतना श्रद्धा लगे, इतना श्रद्धा लगे कि कोई ही चर्चा होबे आ सुने ना तो ओकर लगे ना कि हम कखनी जाऊँ। आ फिर उ सोच लेबे कि ना दीदी हमरा ना कहलखिन है तो कैसे जइए, हमरा दीदी सबके दीदी बोललखिन है आ हमरा दीदी ना बोललखिन है तो कैसे जइए, बेगर बोलैले कैसे जइए। कहत में दीदी कि बेगर बोलावल ना अइहा भवानी आ ना मिल तो तोरा पीरहा पानी। बेगर बोलैले कैसे जाऊँ, दीदी बोलैतन हल तो जैती हल जरी हमहूँ। आ बेचारी के श्रद्धा इतना लग रहा, इतना लग रहा है चर्चा में जायला कि आवाज़ जब कान में आ रहे है तो लगा कि हम चर्चा में जैबे करूँ। तो एक ठो मंदिर पर चर्चा होते रहे दीदी देवी मैया के। तू सोचला कि देवी मैया तो सबके है, ओकरे ला थोड़े देवी मैया है, हमरो देवी मैया हकन, हमरो ला देवी मैया हकन। हम चल ही देवी मैया भीर, सब दीदी सुनतन न भजन तो हम ओजे पर बैठ के सुनम आ ओजे हम अपन गुरु के गुण गाँव आ माता के चर्चा करम, पूछ चाहे मत पूछ। ए दीदी मंदिर पर दीदी चल गए। अब सब कोई बैठल है एक ठाम, ऊ दीदी बैठल है अलगे कोना में। काहे से कि कहा था ना कि छुआ जइबे। तो समय के केकरो कहल ना गेले। जैसे एक समय में दीदी कंचन दीदी हलखिन, कंचन दीदी हमरा साथ में, तो हमने दोनों पूरा इतना प्रेम धनरुए से दीदी के हले, समझलू ना। तो धनरुआ से जब चर्चा होलै तो दीदी अपन घरे चर्चा रखलखिन। धनरुआ से प्रेम होते होते चर्चा करते करते कहथिन कि ए ममता दीदी अब हम अपन घरे एगो चर्चा करबो तो हमरो हितू आई है। तो हम लोग सब मिल के गाँव के धनरुआ से सब दीदी मिल के गिए आ कंचन दीदी के अंगना में खूब चर्चा किए। अब हमनी कहा हलियै कि हम उनकर छुअल पानी ना पीबे, हम ना खैबे, जे हमरा ना मन भरे, जे कचरवा देखते ही ना जे हमरा मनमा ना भर रहे है। तो ओकर मर्दाना कौची कहकै कि देख दीदी जे तोर दीदी जे आवा हखुन ना घरे त नाक मुना हखुन, नाक मुने वाला के दीदी के हमरा ही ना लई। आज उ दीदी जोरे जौरे खा रही है, बताहू तो गुरु के दया नहीं दीदी। तो दीदी आप जोरे हम दीदी जोरे आप पूरा खा रही है। प्रेम भाव देखते हैं कि यूट्यूब पर गाना पर देखते हैं कि सब दीदी हमारा मिल के अपना गुरु के काज कर रहे हैं। तो जात भाव नहीं देखना है दीदी। तो बेचारी अपना कोना में धर के आय अपना भजन सुने लगल। जब सुनते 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 ओकरा दिल में पूरा अरमान आवे लगल कि हमहूँ जरी गुरु के चर्चा करती हल। तो सब दीदी से पूछल कि ए दीदी एगो बात तोरा से पूछी हो, तो कि बोला, तो कि ए दीदी हमरा तो बड़ी चर्चा करावे के मन करते है दीदी, जे हमरा ही अइमू दीदी, हमरा ही अइबा दीदी। मुँह पर कहला कि हाँ आइबो, तू चर्चा रखा भोलेनाथ के आ हम तोरा ही आइबो। ए दीदी खूब बढ़िया से घर दुआर। धो धा के फीच फाच के बढ़िया से साफ सुथरा करके आ गुरु के आसन लगा के आ भोग लगा के आ बेचारी आशा से बेआशा हो रहा के कि अब दीदी आवा खन, अब दीदी आवा खन। ये कौन गाँव है दीदी? शेखोपुर। शेखोपुर के दीदी के सब गुरु बहन के इंतजार करते हैं खन कि अब दीदी आवा खन आगना में, अब दीदी आवा खन आगना में। आप दीदी आशा देखते देखते 4 बज गेलक, 5 बज गेलक। आप दीदी फट के रोवे लगल गुरु के दरबार में, इतना फट के रोवे लगल, इतना फट के रोवे लगल ना कि जैसे गंगा जमुना उमरा है ना वैसे दीदी के उमरे लगल। जब उमरे लगल ना तब भोलेनाथ पार्वती जी, जब पार्वती जी देखलन कि बेचारे तो फट फट के रोवे लगल, तो गंगा जमुना उमर रहलक ओकर रोवाई से, तो पार्वती जी कहलन भोलेनाथ से कि तो बतावा कि इतना के तू शिष्या बना दिला है भोलेनाथ, इतना देश देश में तू शिष्या बना दिला है, सबके तोर शिष्या हवा। अब बतावा कि गुरु बहन एगो हाकिम जात के मन जाइन आ उ बेचारी चर्चा रह के ओकर आगना में न जा रहा है, तो तोर शिष्या एको काम के न हवा, तू बेकार है, ऐसा तू पूरा रचना रच देला है। तो भोलेनाथ सुनलन ना, तो भोलेनाथ जब सुनलन इतना आवाज कहलक ना, तो भोलेनाथ का कहलन ना कि जितना जे भूत आ मूंगा हलक ना उनका साथ में आ बिच्छा आ कनगोजर आ सांप आ जितना जीव जंत भूत सबके मनुष्य भगवान बना दिलन, एक एक के मनुष्य बना के भगवान आ उनको आगना में भगवान पहुँच गए। माने इतना पहुँच गए ना कि उनको घर में बैठे के जगह न है। अब जब भगवान गावे लगलन आ बजावे लगलन धाम धूम से पूरा ना, तो इतना सुंदर ढोलक बजे लगल कि पूरा कौन गाँव बोला दीदी नहीं भुला जाइए, शेखोपुर। शेखोपुर के दीदी पूरा हड़बड़ा गलन कि बाप रे बाप ही दीदी कोई ना पहुँचली है, आ ई गान बजान कहाँ से इतना सुंदर आवाज आ रहा है। कि शेखोपुर के दीदी एको नहीं दीदी पहुँचे चर्चा में, आ ई गान बजान इतना सुंदर आवाज आ रहा है कहाँ से। सब दीदी तारीफी सुन सुन के सब घरे में अपना सुन रहलन है आ सब दीदी विचार करते हैं खन कि ओकरा ही है तो कौन है भाई, चल ही जरी देखे। तो सब दीदी अलखिन देखे, तो सब दीदी आवा हखन देखा हखन, तो देखा है कि इतना सुंदर सुंदर नारी आ भगवान हखन सब बैठल हखन, मार गान आ बजान इतना जोर गान आ बजान हो रहा है ना कि कुछ कहीं के ना। आ भगवान गा बजा के आ उनको घर से भगवान सब कोई चल दिए। आ अपना अपना सब अपना अपना रूप जाके उन्हें अपना रूप धारण सबे कर लिए। तो कहते अखन पार्वती जी कि ए भोलेनाथ तू तो अगड़ा पार हूँ प्रभु, तू तो सबके ला के बेचारी के हम कामना पूरा कर दिलू, सब श्रद्धा तो इनका पूरा कर दिलू। आ जौन दीदी जे ईमान मान लखिन, जौन दीदी जिनकर आंगनवा में ना अयलखिन है, उनका कुछ करबू, उनको कुछ देबू ना भाई, कुछ उनको साजा मिलना चाहिए ना दीदी। तो भगवान का किए ना उनको कि पूरा जाड़ा बुखार दे दिए, इतना जाड़ा बुखार दे दिए ना कि डॉक्टर भी दौड़ने लगा। जब दौड़ने लगा तो आओ दीदी पूछते हैं कि सब है कौन, पूछते हैं कि गौरी पूछते हैं कि सब गुरु बहन से, गुरु बहन कि कहाँ जाऊँ गुरु बहन, तो कि देखू ना दीदी जे फलनिया दीदी ही चर्चा, राधिका दीदी ही चर्चा होते हले दीदी, तो कोई हमनी ना गेली। राधा दीदी राधिका दीदी देखिए कितना सुंदर नाम है, राधा दीदी ही चर्चा होते राधिका दीदी ही, तो कोई दीदी ना पहुँचली। आ देखू ना जैसा हुलके गेली हल देखे ना जे साहब के जाड़ा बुखार आ गेले, जे कोई ठीक ना है। तो कहलखिन कि ई तो बतावा कि जाड़ा बुखार तोरा आ गेलो है, तो तू काहे न गेलू हल, काहे न गेलू? से कि ए दीदी हम तो सोचली कि जात के मंजियाइन हकिन त सब कहा हकिन कि घरवा छुआ जाए, बर्तनवा छुआ जाए, ओही से कोई ना जाहिए। तो कहलन पार्वती जी के अच्छा ये तो बताओ कि इतना गुरु के ज्ञान लिए हैं प्रभु के, आ तब पर भी तोने के ज्ञान अभी तक ला नहीं उतरा है। गुरु तोरे लगा सुन के उनका ला गुरु है कि अरे गुरु जी सबके आगन में न जाती, गुरु को तो भगवान तो सबके हैं आ सबके भगवान वही देलखिन है। आय तो कहलन पार्वती जी कि किसी का देहारी गुरु, जब गुरु के काज होगा और गुरु के चर्चा होगा तो दीदी सबके आना है। आज से आपको हम जाड़ा बुखार जितना दीदी के हैं ये जाड़ा बुखार आपको सबके ठीक कर देते हैं, बाकी आज से भेदभाव दीदी का नहीं मानना है और दीदी के काज में दीदी के जाना है, एक रगन करना है। तो प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, चर्चा महाराज की जय।